जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर साथ हे हमर दोनों बहिनी और इखर मन बर कपड़ा ले ल जात हूँ मैं हा। सामने रक्षाबंधन आत हे, तो ये आज लुटवाने वाला है मोला। ठीक से। चल त। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी निकलथन और हमन जाने वाला हन पथरिया, हमर थाना है वहाँ, जिला मुंगेली पड़थे। तो चलो संगवारी हो, फिर देर किस बात की, चलथन। तो फाइनली पहुंच चुके हैं संगवारी हो। तो चलो अब खरीदथन। सामने में बहुत सारा दुकान है, पीछे कैमरा से देखात हूँ आप मन ला। तो चलो चलथन। ये देखो संगवारी हो, आप मन ला कपड़ा लेना रही ना, तो आ जा पथरिया के बाजार। मस्त कम कम रेट में आप मन ला अच्छा अच्छा कपड़ा मिल जाही। तो ये देख सकथो संगवारी हो, ये रहिस पथरिया बाजार। अभी भरात हे, शाम कन आहा, आप मन ला माहौल में आना रही त शाम कन रहिथे फुल माहौल। तो ये साइड पूरा लड़की कपड़ा मिल जाही आप मन ला। त संगवारी हो, फाइनली हमन घर पहुंच गए हन। पथरिया माहौल बढ़त रहिस त भीड़ हो जातिस ना, त मजा नहीं आतिस हे। फाइनली हमन घर पहुंच गए हन। अब देखात हन आप मन ला कपड़ा ले हन तेन मन ला यहाँ पे। तो सबसे पहले अपन नाम बता, नाम नहीं बताए हस ना? तुलसा। तुलसा, पूरा नाम बता। तुलसा राजपूत। तोर दीदी? अनीता राजपूत। तो चलो, सबसे पहली बैग से स्टार्ट करथन। चल, मैं ले अपन बर। अउ एला, वो ले। एखर कतना में ले हो, कुछ बता, हाँ? 300-300। देख सकथव संगवारी हो, 300 वाला बैग हरे ह, पथरिया बाजार में मिल जाही आप मन ला। ठीक है, 300 में कोई घाटा नहीं है। ये देख सकथव, कुछ इस तरीके से दिखत है बैग ह, बढ़िया है। चल बता, चालू होगी। ये देख, कुर्ती ले हंव, दुपट्टा, लेगिंग्स अउ ये वाला ले हंव पहली बार कपड़ा, कोट वाला। दिखा, अच्छा से दिखा। ठीक, ठीक, ठीक है। एकर अंदर ऊपर पहने के कोट वाला। ठीक, ठीक। का आप वो कर दे तू भाई? ओतके खन तो मोरो सामान दिखा दे तो। दिखा, दिखा दे भाई, ऑडियंस ला दिखा। दुपट्टा, लेगिंग्स, प्लाजो। भोंदी सामान। अब भुंदा गेन कहत हे संगवारी हो। कतना पड़िस ये वाला? बता, रेट बता। बोलना हो आज। क्या बता रही है? रेट बताओ न दीदी हो। 650। No, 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 no. ये 650 के संगवारी हो, मतलब ना, एक नंबर के भोंदी दुकान वाले। तो वापस भी नहीं करी। अरे मन वापस करे बर जातिस ना, तो वापस नहीं लीस। कुछ इस तरीके से दिखथे। अच्छा से देखा, अच्छा से पूरा देखा। ये दे। पूरा भोंद भांद के रख दे, वापस भी नहीं ली, चल तो छोड़ा नहीं दुकानदार। अरे मोर कुर्ती। तो अइसने होथे संगवारी हो, ग्राहक मन ला भोंदे के बाद देख। हाय हाय। ये कतना पड़ी? 300। 300 रुपये, ठीक है। हाँ। 300 के हिसाब से। तो चलो संगवारी हो, ये मन अपन ला देखा दिस, अब मोर ला देखथन। मैं एक शर्ट ले हूँ और एक पैंट ले हूँ, ज्यादा कुछ नहीं ले हूँ संगवारी हो अभी फिलहाल। देखत हव कितना पसीना छूटत हे। तो चलो फिर मोर शर्ट और पैंट ला देख लेथन। ये पड़िस मोला 300 संगवारी हो। ये देख सकता हो कुछ इस तरीके से कपड़ा है। अभी न्यू उतरे बोलतिस और बहुत पहली के उतर गए हैं। और मोर पैंट हे दे, ये पड़िस 250, 550। एक शर्ट और एक पैंट, दोनों आगे संगवारी हो। ये आज कर लिए संगवारी हो 1300 शॉपिंग, ये देख सकते हो। ये सब कुछ मन पूरा पसीना छूट गए संगवारी हो, पूरा जितना जेब म रिहिस सब ला उड़वा के रख दिस। तो कुछ बोलना चाहता है? कब देबे पैसा ला? राखी वाला भी अउला, हाँ। और हमार प्रीति दीदी करे है 1300 शॉपिंग, अरे सॉरी, 1400 शॉपिंग कर चुके हैं और ये 1300 के, तो बहुत खर्चा हो गए संगवारी हो। त यही वीडियो ला एंड करथन संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन कुछ बोलना चाहत हो, हमारे वीडियो में पहली बार आत हो ना? चैनल ला सब्सक्राइब कर ला संगवारी हो, वीडियो लाइक कर ला। वीडियो लाइक, शेयर, कमेंट, तो पूरा लाइक कमेंट से भर रहा। हाँ। का बोलता है? भाई। बाय गाइस, फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय। तो बाय संगवारी हो।